महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। हिरण्यवर्णां हरिणीं सुवर्णरजतस्रजां चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो महावः स्वाहा। तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं विन्देयं गामस्वं पुरुषानहम् अश्वपूर्वा रथमध्या हस्तिनादप्रमोदिनीं श्रियं देवीमुपह्वहि श्रीमादेवी जुगदां स्वाहा। कां सौस्मितां हिरण्यप्राकारां माद्राज्वलन्तीं तृप्तां तर्पयन्तीं पद्मे स्थितां पद्मवर्णां तां ह्योपवहि श्रियं स्वाहा। चन्द्रां प्रभासां यस्याज्वलन्तीं श्रियमलोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीर्मेन सतां तां वृणे स्वाहा। आदित्यवर्णे तपसोऽधिजातो वनस्पतिक्षो वृक्षोत बिल्वः तस्य फलानि तपसानुदन्तु यान्तरायस्य वै लक्ष्मी स्वाहा। उपैतु मामदेव सखा कीर्तिस्तरणिनाथः प्रादुर्भूतोऽस्मि राष्ट्रेऽस्मिन् कीर्तिं वृद्धिं ददातु मे स्वाहा। सुप्तिपासां मलां ज्येष्ठां लक्ष्मीनाश्रयाम्यहम् अभूतिं समृद्धिं च सर्वान् निर्णुत मे गृहात् स्वाहा। गन्धद्वारां दुरादरसां नित्यपुष्टां करीशनीमीश्वरीं सर्वभूतानां तामिहोपवहि श्रियं स्वाहा। मनसः काममाकूतिं वाच सत्यमसि महीपशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यशः स्वाहा। कर्दमेन प्रजा भूता मयि सम्भव कर्दमा श्रियं वाचय मे कुले मातरं पद्ममालिनीं स्वाहा। आपः सृजन्तु सुखदानि चिक्लिता वसमे गृहेणि च देवी मातरं श्रियं वाचय मे कुले स्वाहा। आद्रां पुष्करणीं पुष्टिं पिङ्गलां पद्ममालिनीं चन्द्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः स्वाहा। आद्रां यः कर्णीं यष्टि सुवर्णा हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः स्वाहा। आद्रां यः कर्णीं यष्टि सुवर्णा हेममालिनीं सूर्यां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावः स्वाहा। तामावह जातवेदो लक्ष्मीमनपगामिनीं यस्यां हिरण्यं प्रभूतं गाभूतास्योस्वानमिन्देयं पुरुषानहं स्वाहा। यः शुचिप्रियतो भूत्वा जुहुयादिनमन्व्यहं सुक्तं पञ्चदशरथं च श्रीकामः सततं जपेदः स्वाहा। बोले यज्ञ पुरुष नारायण भगवान की जय। बोलो लक्ष्मी मैया की जय। बोलो सच्चिदानंद भगवान की जय। सब खड़े हो जाओ। हरि ओम महात्रंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृतात्। सबके हाथ में सामग्री दे दो। हरि ओम सरसजनिलये सरोजे